संगवारी हो, आज हमर यहाँ बड़े दिवाली, त हमर तरफ सुरहुत्ती बोलथन, अउ आज एक दिन हमन ह बनाथन फरा। अउ तुहार अम्मा मन यहाँ कैसे बनाथे पिंकी? अइसने बिना नमक के फर के पैना म उसन के बनाथे। हाँ, अउ हमर यहाँ दीदी मन ह ना, बड़े पापा के बेटी मन ह खाए बर मीठा हमन ह शक्कर उकर म सान के बनाथन कहिथे। त संगवारी हो, ये देखो हमन ह फरा ला बर के रख डरे हवन। अउ ए ह मैं खाहूँ सब ला, ऐसे के कहत रहिस हवय। सब ला मैं अकेला खाहूँ, ऐसे कहत रहिस संगवारी हो। दिया जला बर का देथे? हाँ, एला दिया घलक जलाथे संगवारी हो, ये देख सकत हो आप मन ह। अउ एला खाथे घला, हमन छोटे छोटे रहेन ना, त दिया जला के ऐसे रखन, त हम बुझावे त हम खावत रहेन एला। त अब मैं ह रखत हूँ संगवारी हो एमा। त संगवारी हो, ए दे बरा गे हवय, अउ अब मैं ह एला उसने बर डालत हूँ पैना म। अंधना हमर आ गे हवय, ज्यादा गरम हो गे रहिस हवय, त बंद करे हूँ अभी। त एला चुप कन डालथे संगवारी हो, बोलत बोलत नहीं डाले। त एला मैं ह पैना म डालहूँ, ओखर बाद तहाँ फिर पैना भरहूँ। ए पैना म आ जाही दीदी, छोटे नहीं लागत हे? हाँ, आ जाही त जमा के रखबो त।